कलयुग दे बिच सारियां बच्चियां, एह् कलयुग दियां निशानियां। और जिस वेले एह् सारे बरतंत दिक्खियै भगवान कृष्ण ने आखेआ, "कलयुग बिच ऐसे बरतंत होने, माता पिता दी सेवा नहीं होनी, धर्म दा पालन नहीं होना।" और धर्म प्रेमी बंधुओ, सत्संग सुनियै अमल करना चाहिदा है। जिस घरा दे विच शांति नहीं, जिस घरा दे विच लड़ाई पेई दी है, ओह् घर नरक है, चाहे किन्ना भी धन आई जाए। स्वर्ग है जिस घरा विच कदें लड़ाई नहीं होंदी, आपे विच प्यार प्रेम कन्नै रौंह्दे ने, भावें गरीबी गै होऐ, दो जी ने, उं'दा भी प्रेम है। इक बाटी लेइयै चली जंदा, इक बेलचा फड़ी जंदा, सारी दिन बेहियै कम्म करदे ने, शामी बड़ी सोह्नी रुट्टी खंदे, प्रेम कन्नै करदे। असें प्रेम कन्नै रौह्ना चाहिदा है। बोलो श्री राम जय राम जय जय राम, बाल कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधुओ, मां दा हिरदे बड़ा कोमल है। मैं सना करना कि मां दा ऋण नहीं चुकदा, कोई कर्जा नहीं मुकाई सकदा। कोई मां ही ना, ओह्दा छोटा जेहा पुत्तर कोई 4 साल दा हा, ते ओह्दी अक्ख चुब्भी ते डाक्टर कोल लेइयै गेई ते डाक्टर ने आखेआ, "मां, एह्दा डेला खत्म होई, पानी निकली गेआ अंडे दा।" उन्नै आखेआ, "कोई इलाज?" उन्नै आखेआ, "एह्दा कोई इलाज नहीं है, इसी एह् साथी नहीं लब्भना, एह्दा डेला गै खत्म होई गेदा, पानी निकली गेआ।" आखन लगी, "कोई चारा?" उन्नै आखेआ, "इक चारा है, कोई अपनी अक्ख देऐ ते नमीं अक्ख पाई ओड़ने, नमीं अक्ख पेई जंदी, एह्दी जगह कोई अपनी अक्ख।" दिक्खो मां, मां ने आखेआ, "डाक्टर साहब, मेरी इक अक्ख कड्ढी लैओ, मेरियां दो न, इक मेरे पुत्तरै गी पाई ओड़ो। मी अपने पुत्तरै गी काना नहीं दिक्खी सकदी कि जवान होइयै इसी कोई काना आखै, मी कानी बनी जांग ते कोई गल्ल नहीं है, मेरे पुत्तरै दी अक्ख साफ करो।" डाक्टर ने ऑपरेशन कीता, मां दी अक्ख कड्ढी, पुत्तरै गी पाई ओड़ी। पुत्तर ठीक होई गेआ, सदाखा होई गेआ। पढ़ने पेआ, अच्छा पढ़ेआ, मास्टर लग्गा। घर आह्ली मास्टरेआनी, ब्याह होआ ते घर आह्ली मास्टर। मां बुड्ढी होई ते नूंह् ओह्दी इसी मां नहीं आखदी, उसी कानी आखदी। सस्सू कन्नै लड़दी ते उसी कानी आखदी। पुत्तरै ने बड़ा समझाना, "एह् मेरी मां ऐ," पर उन्नै कुत्थै समझना? पुत्तर भी ओह्दा चालै चलदा। इक दिन आखन लगी, "500 रपेआ में अपनी तनखाही चा देंग, 500 तू अपनी तनखाही चा दे, 1000 रपेआ इसी मां गी देआ करचै ते वृद्ध आश्रम च छड्डी आ, वृद्ध आश्रम च जमा कराई आ इसी। 1000 रपेआ म्हीने दा भेजी ओड़गे, घर मेरे कन्नै लड़दी रौंह्दी ऐ।" पुत्तर भी मन्नी। पुत्तरै ने आखेआ, "मां, उत्थै बड़े बुड्ढे ते बुड्ढियां न वृद्ध आश्रम च, तेरा मन लग्गा रौह्ग, तू इत्थै घर लड़दी रौंह्दी ऐ, ते चल वृद्ध आश्रम च।" मनै च सोचेआ, मेरे करियै मेरा पुत्तर भी दुखी हो। आखदे ना, मां कमां नहीं होंदी, पुत्तर कपुत्तर होई। कोई अपनी मां गी जंगल च छड्डी आया ना, त्यागी आया, ते बदल चढ़ेआ, बड़ा बदल गरजा ऐ, ते मां गी छोड़ी आया, ते मां आखा दी, "परमात्मा, मेरा पुत्तर घर पुज्जी जाना, पैह्लें नहीं आया ना इत्थै।" मां दा जिस बेल्लै मां ने सोचेआ, मेरे करियै लड़दा रौंह्दा ऐ, सारी लड़ाई लग्गी रौंह्दी ते एह् दुखी रौंह्दा ऐ, चलो लड़ाई मुक्की जाग। आखने, "पुत्तर, छड्डी आ वृद्ध आश्रम, छड्डी आ।" मां रोंदी उत्थै। कोई 5-7 दिन गेदे होआ, इक बुड्ढा म्हल्ले दा, अच्छा, अच्छे लोक भी दुनिया च हैन, अच्छा ज्ञान दिंदे न, अच्छी सोच दसदे न, अच्छी सलाह तुसें गी दिंदे न। परमात्मा ने सारा किश पैदा कीते दा, जे बुरे न ते चंगे भी है। ओह् बजुर्ग अच्छा हा, उन्न मास्टर गी पुच्छेआ, "तेरी मां नहीं लब्भी, कुत्थै ऐ?" मास्टर आखन लगा, "में उसी वृद्ध आश्रम छड्डी आया।" ओह् आखन लगा, "में तुगी इक गल्ल सनां, बेही जा पुत्तर।" उन्नै आखेआ, "तुगी पता ऐ तेरी मां कानी कि'यां होई ही?" उन्नै आखेआ, "नेईं, मां ने निं पुत्तरा गी सनाए दा, में अक्ख तुगी दित्ती दी, में तां कानी। तुगी पता तेरी मां कानी कि'यां होई ही?" उन्नै आखेआ, "नेईं।" उन्नै आखेआ, "तूं 4 साल दा हा ते तेरी अक्ख चुब्भी गेई ही, दिलै दा पानी निकली गेआ हा। डाक्टर ने आखेआ, एह्दी अक्ख निं ठीक होई सकदी, कोई नमीं अक्ख देऐ ते तेरा पुत्तर ठीक होई सकदा ऐ। तेरी मां ने अपनी अक्ख दित्ती ते तेरी अक्ख पोआई। अज्ज उस मां गी तूं वृद्ध-आश्रम छड्डी आया। तूं कैह्दा विद्वान ते कैह्दा पढ़ेआ? मास्टर परमात्मा गी जान देनी ऐ, तूं परमात्मा गी केह् स्हाब देगा? तेरी मां आई सुट्टा दी होनी ऐ वृद्ध-आश्रम। ते मेरा पुत्तर इन्ना पढ़े लिखे दा ते मी वृद्ध-आश्रम।" मास्टर गी इक्कै गल्ल खाई गेई, ज्ञान होई गेआ, ठोकर लग्गी। मास्टर रोया, आखन लगा, "में हूनै जन्ना मां गी लेई औना।" उस्सै बेल्लै गेआ वृद्ध-आश्रम ते जाइयै मां दे चरण पकड़े, "मां, मेरे कशा गलती होई गेई, मेरे घरै आह्ली रवै जां नेईं रवै मेरे, में तेरी सेवा करनी ऐ, चल मेरे कन्नै, में हून निं सुनदा ओह्दी।" लेई आया। आनियै अपने घरै आह्ले गी आखेआ, "बलिये लोके, जे तूं मेरे कन्नै रौह्ना मेरे घर, ते मेरी मां दी सेवा करनी, जि'यां मेरी मां तेरी बी मां ऐ। तूं इसी अपनी मां गै समझी लै।" ओह् बी समझी गेई कि हून ज्ञान होई गेआ इसी, हून लड़ाई लेइयै मारा नेईं। ओह् आखन लगी, "ठीक ऐ।" उन्नै आनियै अपनी सस्सू दी सेवा कीती। उन्न ज्ञान दी गल्ल इक्कै सुनी ते अमल कीता। अमल निं करचै, चार वेद, छे शास्त्र, 18 पुराण पढ़ी लैचै, केह्ड़े लेखै जे अमल गै असेंगी तारदा ऐ। इस करियै अमल दे बिच औना, ज्ञान दी कोई गल्ल सुनियै ओह्दे पर अमल करना। में इ'नें गल्लें कन्नै गै अपनी वाणी गी विश्राम दे प्रार्थना करना कि आरती करी लैओ।